कोन गोठ ला कहूँ बहिनी, संगवारी के बिहाव होय रहिस, 2000 रुपया उधारी ले रहे एक सेठ कना ले। सोचे रहे नवा नवा कुर्ता उंडा लिहा, जूता लिहा, अंदर चड्डी लिहा, लाइन मारहा, टूरी पटाहा, कुकुर तक नहीं मुतिस कोई मोर मुँह। चल पटिस त पटिस नहीं, 2 साल हो गए ना, 2000 ला पटाए नहीं। वो 2000 के ब्याज बढ़त बढ़त 20,000 हो गए, पटाए नहीं सकत हूँ। आज के जमाना में वो खतू के तक कीमत है, गरवा खतू ला तक 2 रुपया में ले जात है गोबर ला, लेकिन मैं गोबर ला भी खतू के लिए खतू हो गए। अब का करहूँ, एक ठो किडनी ला बेचहूँ अउ सेठ के पैसा चुकाहूँ। फिर एक ठो किडनी ला बेचहूँ, घर द्वार बनाहूँ। अउ लास्ट में फिर एक ठो आँखी ला बेच के गरवा लेहा एक ठी, जो ओकर गोबर ला, ओकर दूध ला बेच के जीहा खाहा। हम बहुत छोटे हैं सर, आपकी कला के सामने ये तो सब कुछ बहुत ही नीचा है। मैं मेरी तरफ से आपको 5 लाख रुपए की भेंट देना चाहती हूँ। A few moments later. ये बुक करो।